और पोरबंदर द्वार हाईवे पर अवार नवार गैरकायदेसर खनिज चोरी झड़पाई छे जो के अनेक वार गुन्हाओ किओ खनिज विभाग विजिलेंस पॉलिस सहित ना काफलाए गुन्हा गां दाखल करेलारीख रात्रि एक एवी घटना बनी के जेमा खनिज विभाग पॉलिस प्रोटेक्शन वगर दरोड़ा करवा पहुंचू टुकड़ा मियाणी नजीम खानगी जमीन मा बिल्डिंग लाइम स्टोन कटर मशीन जनरेटर ट्रेकटर सहित नो सामान पड़ो रात्रि वाग्याना वर्सा खनिज विभाग दरोडा पड़ा त्या एक बीजूपन ट्रेक्टर तुम उपयोग खेतीकाम लेवातु ट्रेकटर युवान लईने ભાગ્યો એનએન થયુ કે ખનીજ વિભાગ આ ટ્રેક્ટર પંડિતેન કરશે ત્યાંજ ખનીજ વિભાગ યુવાનની પાછળ ગાડીઓ દોડાવી અને પકડવાના પ્રયાસ કરતા આ યુવાન એક કુછડી ગામની કેનાલમાં ટ્રેક્ટર સાથે ખાબક્યો જેમાં યુવાનનું મૃત્યુ થયું જો કે આ બાબતે ગામજનો અને મૃતકના પરિવાજનો અજાણ હતા ઘટનાની જાણ ખનીજ વિભાગે કોઈને ના કરી અને ખનીજ તંત્ર પોતાનું કામ લિપતાવી ચાલ્યા ગયા ત્યાર બાદ ગામના લોકોનો સવારે ખબર खबर पड़ी के ट्रेक्टर केनाल में छे जो त्या युवा मृतदेह अहवाल अश्विन ठकरा મારું નામ નીલેશભાઈ નાથાભાઈ ભૂતિયા છે અમે અત્યારે આવેદન પત્ર અને ફરિયાદ દાખલ કરવા આવ્યા છે અહીંયા એસપી ઓફિસે પોરબંદર કાલે જે બનાવ બન્યો જે ગત રાતે બન્યો છે બે તારીખના રાતે અગિયાર વાગે એ બાબતે ખાણ વિરુદ્ધ જે અમે અમારી ફરિયાદ દાખલ કરવા આવ્યા છે એના માટે આવેદનપત્ર આપવા આવ્યા છે કે જે મિયાણી ટુકડા ગામે જે રેડ કરી ખનીજવાળા આવે અને જે બીનો વપરાશી મશીન હતા જે સર્વે નંબર માલિકીની જમીનમાં પડ્યા હતા ત્યાંથી એને ઉપાડી અને બરજબરીથી એની જે ફરિયાદ દાખલ કરી છે કે હજી કરી હોય કે નથી કરી એ ખ્યાલ નથી કંઈ એનો હજી કોઈનો ફોન આવ્યો નથી એમાં જે એક છોકરો ટેક્ટર લઈને ત્યાંથી ગયો હતો જે જે વિસ્તારમાં જે મશીન પડ્યા હતા ત્યાંથી પાંચસો કે સાતસો મીટર એ ટેક્ટર હતું અને છોકરો લઈને ભાગ્યો એની પાછળ જે ખનીજના બોલેરા જે

और किसके वजह से कोई दमकाने से और कोई डराने से ए, ए हुआ है कि नहीं वो हमारे इन्वेस्टिगेशन में भी आएगा वो लोग जहाँ पे रेड किया है कान डिपार्टमेंट वाले से भी पूछपरछ हम करेंगे इस इन्वेस्टिगेशन में इस इन्वेस्टिगेशन में अगर उसकी रोल है तो वो भी हम एस्टेब्लिश करेंगे ऐसा एक्चुअली उनका रोल है कि नहीं और कहा एक्चुअली हुआ, हुआ है एस्टेब्लिश करना है जहां तक इन्वेस्टिगेशन तब तक होगा ये हमको पता नहीं चलेगा एक्चुअली क्या रोल है कोई विटनेस तो है नहीं रात में हुआ है वहाँ पे जो अंधेरा था तो इसमें अभी तो पता पता नहीं चलेगा बाद में हमको चलेगा कि क्या है एक्चुअली इसमें उनका रोल क्या है क्या बीच में क्या हुआ है कैसा एक्सीडेंट हुआ है ये उसमें उनकी प्रोटोकॉल तो होगा तो उनको लगता है पुलिस की जरूरत है नहीं अगर उनको लगता है पुलिस की प्रोटेक्शन जरूरत है हमारे तरफ से तो वी आर ऑलवेज रेडी टू गिव अभी उनको लगा नहीं उनकी असेसमेंट है उनकी विवेक बुद्धि से उन, उन्होंने सोचा किया होगा उनको जरूरत नहीं है इसमें उनकी गलती नहीं गलती भी नहीं होगा शायद मेरे हिसाब से अभी उनको अगर लग रहा है कि चाहिए तो डेफिनेटली हम तो दे देंगे ऐसा नहीं कि पुलिस तो कोऑपरेट ही करेंगे और उनको नहीं लगा होगा कि पुलिस की जरूरत तो तो है तो इसलिए तो तो वो फरियादी लोग ऐसा हमसे पूछ रहे हैं कि ये जो भी इंसिडेंट हुआ है उसमें प्रॉपर इन्वेस्टिगेशन होने के लिए आ, वो पूछ रहे हैं इसमें एडिशनली हमको बताने के लिए जरूरत भी नहीं है बिकॉज वो आने से पहले ही हम पीए को जो कंसर्न पीए को इन्वेस्टिगेशन जो कर रहे हैं उनको हमारी तरफ से इन्वेस्टिगेशन की कैसे करना है कि किस किस को पूछ पछ करना है कैसा एस्टेब्लिश करना है वो रिलेटेड सूचना ऑलरेडी हमने बता दिया है इसमें तो उनको अभी ज्यादा एक्स्ट्रा वो हकीकत अभी जो हुआ है वो एस्टेब्लिश करने के लिए पूछ रहे हैं उसके लिए तो हम ऑलरेडी वो हम कर ही रहे हैं वैसे